ओ तो बुझाई छो छोई मस्त जवानी हमर हम छोरी छी हंसी अच्छा हम तोरा सन सन छोरा के नहीं करबो रे पसी हट कहबे तू टेंशन हटा देबोगे अच्छा हट कहबे तू टेंशन हटा देबोगे तोरा पहटर के छाती सटा लेबोगे तोरा पहटर के छाती सटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे मुहे कर देबो अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। घर में चार नाई काज और नाई करे छे खाली फुटानी तुरे करे छे खाली फुटानी तुरे हां घर में चार नाई काज और नाई करे छे खाली फुटानी तुरे किया तू बात बनाबछी गे हमरा तू झूठो गरियाबछी गे बात कहबो त कहबे घटा देबोगे सच कहबो त कहबे घटा देबोगे तोरा पहटर के पहजा सटा लेबोगे तोरा पहटर के पहजा सटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे दूर जो अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। सुनधारा में निंदर हमरा अंदर तोहर कोनो सेटिंग नहीं छौ रे छोरा वो तो हम लागले छियो हां सुनधारा में निंदर हमरा अंदर तोहर कोनो सेटिंग नहीं छौ राइटर सनटू के काट छी गे संजय गौतम के डांट छी गे तू आरती से कहबे हटा देबोगे नहीं गे। तू आरती से कहबे हटा देबोगे ये तोरा पहटर के पहजा सटा लेबोगे तोरा पहटर के पहजा सटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे छोई मस्त जवानी हमर हम छोरी छी हंसी हम तोरा सन सन छोरा के नहीं करबो रे पसी पट कहबे तू टेंशन हटा देबोगे पट कहबे तू टेंशन हटा देबोगे तोरा पहटर के छाती सटा लेबोगे तोरा पहटर के छाती सटा लेबोगे अच्छा। एक मिनट में